इस ढोबरे में बड़ा रही है सारी हाण, इस तै बाहर भी एक दुनिया सै, जिस तै तेरा कोए लेण देण नहीं सै। जब तक गर्मियां की छुट्टी पड़ी सै ना, इस खाट पै तै नहीं उठता तू। और के करूं, वो दफ्तर में तो मालिक नहीं जीण देता, घरां तू नहीं जीण देती, और मैं के करूं, मेरी तो कोई फीलिंग ही नहीं समझता। मेरा वो मतलब ना था, मैं तै न्यू कहूं थी, अक जब तै छुट्टी पड़ी सै ना, जिंदगी बोर सी हो रही सै, कोई मसाला नहीं। फिर के करना चाहिए मोहतरमा, मसाले खातर? मैं न्यू कहूं थी, अक चलो किते घूमण चालेंगे, इस घर तै दूर। सारी हाण टोटे की बात करेगी, टोटे की। मैं तेरे तै शिमला चालण की ना कहती, न्यू कहूं सूं, तू एक काम कर, म्हारे घरां चाल, थोड़े दिन उड़ै रह के आवांगे अर अपणा नाज भी बच जागा। या बात तो तू ठीक कह है। वो मधु का के, वा के करेगी? आड़ै रह के बकरियां बातें लावैगी। उसके भी कॉलेज की छुट्टी पड़ रही सै। चाल, उसने भी गेला तैयार कर लेंगे। ठीक सै दा, फिर बांध दे काम नै। काम ना बांधणा, कपड़े बांधणे सै। ठीक सै दा, फिर कर दे अपणे भाई भाभी धोरै फोन, अक हम आवां हैं। ना, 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 ना। तू बावळा हो रह्या सै के? जै उन ताईं हमनै फोन करके बता दी ना, अक हम आवैं हैं, तै वे किमे न किमे बहाना मार जांगे। मेरा खानदान सै वो, मैं जाणू हूँ उननै। आपां उन तै सरप्राइज देंगे। अरे, मैं तो तन्नै उए ला रह्या था, पर तेरे में तो दिमाग सै। उए ला रह्या था मतलब? अरे कुछ ना, मैं तेरी गेल्या लड़ना भी ना चाहता, ना तो मन्नै लेके भी नहीं जाओगे मामा के। मामा के? अरे बालकां के मामा का कह रह्या हूँ। तेरै सै कोई कीड़ी मकोड़ा? आया बालकां आळा। ये कीड़े मकोड़े जामिए, और के उम्मीद कर सकूं तेरे तै? केकड़े है मुंह की। घणा ना बोलै, जिस दिन मन्नै कह दी ना किमे, उस दिन तेरे पाछे मां के धुम्मा लिकड़ैगा। अरे मैं अपणे धुम्मे नै तो आप संभाल लूंगा, तेरी आंख्यां में ना बड़न दूं। मन्नै फालतू की बातां में मत उलझावै, मन्नै और भी भतेरे काम सै, जैसे पैकिंग शैकिंग वगैरह वगैरह। अच्छा सुन, कै दिन खातर जाओगी अर कद आओगी? या तो तारों की छांव में या फिर ऊपर आळे की मर्जी तै। के कही? कुछ ना, जै कदे अपणे ब्याह में कारड छपवा दिया होता या फिर कदे किसे के ब्याह का कारड थारा आया होता ना, जब तन्नै बेरा पाटता। के कहेगी रै या? इसकी आधी बात समझ में आ मेरे तै कती। सुणै सै के? कित खू रह्या सै? सारी उम्र तेरी तो सुणता आया सूं, इब फेर सुण लूंगा, बोल। मैं न्यू कहूँ हूँ, घर में साग पात सब किमे खत्म हो रह्या है, तू मंडी में एक बै जा के लिया नै। हैं? सारा खत्म हो गया? अरे पाछले महीने तै ल्याया था। तू एक काम कर, पड़ोस में तै लिया किहे धोरै मांग के। वो जो पाछले महीने में ल्याया था ना तू राशन, वो तो एक ए महीने में खत्म हो लिया। उसके बाद तो मैं पड़ोसियां पे मांग मांग के इब ताईं काम चला रही सूं। फिर एक काम कर, लाम्बी लिकड़ ले किते नै, पाछली गाल में तै मांग लिए। उड़े तै भी ली आई मैं। तू ना मानै बूढ़ी शकल की, मेरा खर्चा करवा के मानेगी, वो भी बिना काम का। वो तो गाम आळे पहचान लेंगे, ना तो चून का इंतजाम तो मैं घर का सांझ सांझ नै कर ल्यूं। तू एक काम करै नै, यो मलोटा मार ले फिर, अर मेरी किते तै मिल जा तै टिक्की बिंदी भी ले आइए। उस खातर तै मेहनत करणी पड़ेगी, जो तन्नै कदे करी ए नहीं। जब तै हो रही है खा खा के बकासुर जिसी। मैं क्यों करूं मेहनत? मेरे घरक्यां नै तेरे तै एक तै डिमांड करी थी, अक मेरे खाणे खर्चे का अर मेरा लिपस्टिक बिंदी का खर्चा ठा लिए। जितना तेरा खर्चा सै ना, उतने तै मैं हर महीने एक नई झोटी बांध ल्यूं। तू घर तै जा सै, अक आड़ै किमे सुण के जागा मेरे पे? जाऊं सूं, करवे से मुंह वाली। देख्या ए ना। मधु, ए मधु। हाँ भाई, के कह था? तेरा के खाण नै जी करे बेबे? भाई, मेरा तो है ना घणे दिन तै काजू कतली खाण का जी कर रहा है, कसूता। ठीक सै, हो ले तैयार, चाल आज अपणी बेबे नै काजू कतली खुआ के ल्याऊंगा। भाई, तेरी तबीयत तो ठीक सै ना? तू कद तै मेरे ऊपर रुपये खर्च करण लग गया? हे बावली, कौण कहै तन्नै कि मैं खुआऊंगा? हे तेरी भाभी के चाल लेंगे, उड़ै जो मर्जी होगी, वो मंगा के खावांगे। भाई, मेरी खातर इतना बड्डा बलिदान, मैं क्यूकर भूलूंगी तेरा यो शान? सासू के जाऊंगी ना, जब निरी रोऊंगी तेरे प्यार नै याद कर करके। पर तू भी ना असली सै, नंगड़ किते का, मन्नै लेके नहीं आवै। ए, नंगड़ नहीं कह देगी, या बात एक दिन तेरी भाभी नै कही थी। फिर तन्नै के करया? मन्नै भी कह दी, नंगड़ कित तै लागे, नंगड़ कित तै लागे। भाई, एक बात कहूँ, दो घर उजड़ जाते, जब भाभी का ब्याह किते और हो जाता। थारी जोड़ी तो कती 100 नंबर की सै। एक जीरो की? आई, यो क्या हुआ है? ओहो, मेरा भोला भाई, कदे स्कूल में तो गया नी। 100 का मतलब होवै है घणी बढ़िया। ठीक सै, तेरी भाभी ने तो बांध लिया होगा अपना बैग, अर तू भी अपनी चोटी अर लंगोटी बांध ले। क्यों भाई, उड़े दंगल लड़ना है? ए, तू इसा ए समझ ले। ना, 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 मैं ना कूटूं चटनी, आज तेरा नंबर सै। वो तो भगवान ने मेरे तै मौका ना दिया, ना तेरी चटनी सी कूट दूंगा। एक छोटे से टमाटर की चटनी तो कूटी नी जाती, हैं? अर तू मन्ने कूट देगा, भुंडे सांड से। देख ले, मन्ने कई बे कह रखी है तेरे तै सांड मत कहा करे। अर तू कहवे जब किमे किमे, हैं? सांडा जिसी तो तू सै। देखिए छोरे ने, कती नू स्लिम ड्रिम, स्मार्ट, मेरी तो बेइज्जती होवे है। देख्या है ना, पीटी उषा, स्लिम ट्रिम तू, तेरे तै 20 बार कह ली है मन्ने, मेरे गेले सींग मत उलझाया कर, नहीं तै। भाभी, मन्ने तो भूख लाग आई कसूती। कोए ना, तेरे भाई ने जो रेहड़ी पर तै केले लिए थे ना, जाते सूर दिए, उन तै खवाने के जरूरी है। ठीक सै। ए माँ, देख बुआ आ ली, गैल फूफा ने भी लेकर आ रही है। ए माँ, ये मेरी बुआ रहेगी। ना तै, ना तै के? ओ मेरी बुआ, बताओगी ना के? डट जा तू, डट जा। फोड़ दिया रे। ए, कुण सा था? रिश्तेदार? तेरा ही बढ़िया स्वागत हो गया, जिसे तेरे कर्म सै। अरे मेरे साले, मन्ने किसे कर्म कर दिया रे? भाई, इब जूता तै स्वागत तो हो गया, इब गधे पर बैठा के काला मुंह भी आड़े करेगा के तू? ए ना ए, इसी बात कोना, चालो, चालो। चाल इब। चाल। ना, ना, आ जाओ, आ जाओ। जब तुम अपने घर तै मुंह उठा के आड़े तई आए गए बिना बेरे, भीतर तो ही बुलाने पड़ोगे। आ जाओ। भाभी, मैं एक काम करूं, भीतर जाके मैं अलमारी में अपना सामान जचा लूं। ठीक सै, एक काम और करिए, दूसरी अलमारी ना मेरे सामान खातर खाली कर दिए। ठीक सै। फूफा, इतने झोले, के बात, सारे घर का सामान संभार के ले आए के? ए चिड़िया सी, बोले एक बहुत घणी सै तू। ले, सामान पकड़ और जाके अलमारी में जचा दे। दो तीन लत्ते बतावे थी तू तो। ले, ये भी ले जा। अरे ले, यो तेरी बुआ का खास कर। आजा बेबे, बैठ। बैठ रिश्तेदार। अच्छा, अच्छा, तम दो तीन दिन रुकण के नाम के आए हो? हाँ भाभी, मन्ने नू सोची, अक तेरे लत्ते ते मेरे आ जाएंगे अर मधु के तम पाँच सात सूट समवाते होगे। अर रही जाण की बात, वा इब हमने सोची ए ना है। हाँ ए, फिर कद सोचेगी? के बात रिश्तेदार, इब तो हम आए हैं, म्हारी सेवा पाणी कर, फिर देख लेंगे। ठीक सै तो भाभी, फिर घोट ले हलवा, अर घी ना थोड़ा ज्यादा गेर दिए, कदे कंजूसपणा दिखावे। हलवा? पर चीनी तो खत्म हो रही है म्हारे। कोई बात ना, गुड़ तो होगा, वो गेर लिए। हम तो भी चीनी थोड़ी कम खाया करां भाई। और के रिश्तेदार, तू एक काम कर, एक बढ़िया ही बोतल लिया, बढ़िया चखणा कती। मेरे धोरे तो 200 रुपये पड़े हैं। अरे चाल गया काम, अर 20 मैं दे दूंगा तने, पौवा आ जाएगा, अर तू तो पीता ही नहीं होगा। ठीक सै, मैं तो जाऊँ दुकान पे किमे साग पात लेण, अर इतने बना ले भरतू अपनी भी चा, अर म्हारी भी बना लिए, ठीक सै ना? जी, एक काम और करियो, मधु का काजू कतली खाण ने घणा करड़ा जी कर रहा है, वे भी ले आइयो 2 किलो। अच्छा, या बात सै। आज फंसी है सही ढाल, इब बेरा पाटेगा। जाऊँ मैं, काम है छोटा। ले भाई, आज तो ससुराल में कती छक्का दारू पीऊंगा रे। मैं भी ना ताता ताता हलवा खाऊंगी, नरा घी गेर के। तू बैठ, इतने मैं घी ढूंढ लूं रसोई में। बड़ जा रसोई में, जा लिए बेटा। वाह रिश्तेदार। भाज ले, भाज ले, और आगे होके भाज ले। न्यू के गाम ने बेरा पाटे है अक लीलू के घर ने लीलू की बहू की चाले है। जा मैं तेरे बराबर में चालूंगी, तो यो ए गाम न्यू कहेगा अक देख खसम के देख क्यूकर बराबर में चाले है, शर्म नहीं आती? पर हम आपस में क्यों लड़न लाग रहे हैं? यो जो मुसीबत का पहाड़ म्हारे सर पर टूट रहा है, इसका क्यूकर समाधान लिकड़े? तन्ने तो कहावत भी ना कहनी आती। अरे मेरे सारे मुहावरे फेल हो रहे सैं इनके आए पाछे। तू एक काम कर, तू अपनी बेबे ना तलाक दिवा दे, फिर वा एकली आया करेगी। कित तै आया करेगी? अपनी सुसराड़ तै। अर किसके गैल दुवा दूं तलाक? उसके बटेऊ गैल्या। शाबाश, बहुत बढ़िया। बिज्जू से मुंह की, चुप रहा कर, चून के डंफर। हाँ, चून तै याद आया, चून भी कोन्या अपणे तो। कोई ना, जब गुलगुले बना दे। चून बिना गुलगुले तेरे हाडां के बनाऊं? उसमें चून का के काम? बेहूदी लुगाई, क्यां ए का नी बेरा इसने। तू एक काम कर, तू चाल अर किमे तेल पाणी का इंतजाम कर, इनने मैं सांझ ताईं आप बजा दूंगी। अरे उस सुसरे ने बोतल भी तो मंगा रखी सै, वा कित तै ल्याऊंगा? भाई, मन्ने इनकी अलमारी पे दो गुलदस्ते धरे देखे, मन्ने तो बहुत अच्छे लागे। भाभी ने कह देने, ले चालेगी। ए कोए ना, जिस दिन चालेंगे ना, उस दिन लत्ते के बैग में घाल लिए। ठीक सै भाई। भाभी ने एक काम और कह दे, मेरे चार पांच जोड़ी सूट सिमा देगी। ए, या बात तो उसने उनके कानां में तो पहले ही काढ दी। आड़े तै जा रही है भाभी। मुंह ले रही है काजू कतली बरगा। भाई, मेरे मुंह के बारे में कुछ नहीं कह देगा, ना तेरे मुंह ने तोड़ दूंगी। होगी मुंह तोड़न जोगी तू। बेरा ना किसका परछावा पड़या है। असल में तू म्हारे जोगी कोन्या थी। तू ए आगा आगा हांड्या होगा मेरी माँ के, जब मैं पेट में थी। इब तू देख ले किसका परछावा पड़ गया। ए, नू लड़न की बजाय हम नू सोचें, हमने आगे करना के के है, वो बढ़िया रहेगा। घणी दुखी करांगे ना, ये बजा भी देंगे। न्यू क्यूकर बजा देंगे? तेरी भाभी रही। भाभी भी तो उन्ने की सै, जै उसने अपने कुणबे पे दया आगी अर वा उन्ने के ना बोली तो? फेर के, फेर वा म्हारे आगे बोलण जोगी ना रहेगी। अपने पीहर की घणी मरोड़ दिखाया करती वा। एक काम कर, अपने सारे सूट सिमवा ले। हाँ भाई, सही कह सै, यो काम तो आज करना पड़ेगा। इनका कोई भरोसा कोन्या, के बेरा कद चालती कर दे। चाल याड़े बैठांगे, याड़े कोए कोन्या। नू बता इब करे के? करना के सै, ये तो छाती पर बैठ गई। ठीक, चैन सुख सब कुछ खोगा मेरा तै, सोना भी खोगा। जब भी रुक्का मार दे हैं, काम बता दे हैं। वा भाभी की नणद है नी, काल मेरा सूट और फंसा लिया उसने, पाट और गया मेरा सूट। एक काम कर, इनके किमे न किमे करके इन्हें बजा दे। पर माँ अर बाबू? उनकी चिंता मत ना करे, उन्हें मैं आप समझा दूंगा। बस तू मेरी गेल्या रहिए, जो मैं कहूँ वो काम कर दिए। ठीक सै तो फिर चाल। ओहो भाभी, सब्जी चीरन लाग रही सै। मन्ने भी ना देख अपनी फूल सी भाभी कितनी दुखी कर दी। अरे रीना, तन्ने के दुखी कर दी? थारा अपना घर सै, जब जी करे जब आओ। और न्यू ए सोच के तो हम आगे अक अपना घर सै, है ना भाभी? अच्छा, मैं नू कहूँ थी भाभी, अक जो तन्ने मेरे अर मधु के सूट देणे सै ना, वे तू हमने इब्बे दे दे। अच्छा री, जाओ सो के, किमे काम याद आ गया के? ना ना, बिना सिमाए लेके जावांगे तो हमने सिमाई देणी पड़ेगी। आड़े ते तम सिमा दोगे। अर ऊं भी छोरियां का लिया दिया आगा आया करे। ठीक सै, बर काढ दूंगी मैं। देख भाभी, कम तै कम पांच सूट तै मेरे कर दिए, अर या मेरी नणद सै लाडली, अर मेरे तै घाट इस तै भी के देवगी, है ना? एक काम कर ना बर, मेरी संदूक के टायर लाग रहे सै, गिरड़ा ले जाओ ना तम। रोज सिमाइयो और रोज पहरियो। देख्या मधु, मैं कहूँ थी ना तेरे तै, मेरी भाभी बहुत कामल सै, जितनी बड्डी देही, उतना ही बड्डा दिल सै इसका। बना ले तू, अर देख, देसी घी का तड़का लाइए, तेल में ना बनाइए, हम के रोज रोज आवां थारे। और भाभी, मेरा थोड़ा चूरमा बना दिए, करड़ा जी कर रहा सै घणे दिन का। अर हाँ, सोती हाणे ना, मन्ने दूध पीण की आदत सै। एक मग्गा दूध और उसकी गेल्या किमे खाण पीण का मीठा दे दिए। अर जब भाभी मैं बखत तै सो जाऊं ना, तो एक काम करिए, मेरा दूध मेरी खाट तले धरिए। जै रात नै मन्ने तिस लागी, तै मैं उठ के पाणी पीण थोड़ी जांगी, बस दूध तै काम चला लूंगी। चल मधु। जी तै इसा करे है, उस दूध में चूहियां की दवाई गेर दूं, राम कहने पाँव हो जाए इनके। और बटेऊ जी, आ रहे हैं स्वाद? अरे के स्वाद आणे थे, कल साले तै न्यू कह दी ठंडा ल्या, पाणी में प्या दी, गिटवा दुखै कती करड़ा। ले, इसमें के बड्डी बात थी, तू जाके ल्याता दुकान पे तै ठंडा उधार पे। मैं अर मधु काल ना काका इंदर का नाम लेके अर इतना सामान बांध लाए दुकान पे तै उधार पे। अरे वा बात ना है, मैं बटेऊ अच्छा लागूंगा दुकानां पर ठंडे ल्याता? ठेके पर तै दारू लेता अच्छा लागै है बटेऊ। अर सुण ले मेरी बात, जितनी पीणी है ना, आड़े पी लिए, अपणी सारी कसर काढ ले, चाहे रोज पी। अर जो उड़ै जाके तन्नै दारू का नाम ले दिया ना, तै मैं जाणी अर तू जाणै, देख लिए। तू नू बता, जो आपां केले ले थे, वे कित हैं? खागे मैं अर मधु। अरे मन्नै भूख लाग री है, 20 मिनट पहला रोटी खाई थी मन्नै। मन्नै लागै तेरी भाभी नै सांस मार के दी थी वे। तू ना घणा ना बोलै, तेरे कर्मां में था हलवा खाणा। अर देख, मन्नै बणवाया स्पेशल तेरे खातर उन धोरै। अरे ओ, कर्मां में तो तू भी ना थी, फिर भी राख रह्या हूँ ना। देखे, फेर घणा बोलै सै, भूखा बरड़ावै सै। रुक जा, मंगाऊं हूँ के मैं तेरे खातर काजू कुज्जू। हाँ, यो ठीक रहेगा। थोड़ा पिस्ता बादाम भी मंगा लिए, कुछ तो भूख दबाएगी। ठीक सै तै, ल्याऊं हूँ। आह, ओ हो हो हो। पता खाना लौट गया मेरे यार, लागै तेरा भी दिमाग चाल गया। क्यों भूंडा मुंह कर रही है? सैट देन दो रोटी बना दे, सब्जी के बना रखी है? बाबू, मेरी माँ ने बकरा बना रख्या सै, खाओगा? ए छोरी, न्यू क्यूकर बोली तू? और के करूं, बनाण का सामान तो हो गया खत्म, और जो सूखा सामान था, उन्हें भी न्यू सुड़ै सै डांगरां की ढाळां जमा, सब किमे खत्म कर दिया इनने। सारा सामान खत्म हो गया? अरे इतना सौदा ल्याया था मैं। हाँ पापा, चून के पिप्पे में तो पीपा पीपा बाजे है। वो तो पापा बार बार कर्जे में हो जागा करके मैं। करणा के सै, साफ साफ कह दे उननै, भाज्यां अपणे घरां आड़े तै। भाण सै मेरी वा, न्यू कही जाया करे के? वा क्यूकर कह दे सै मुंह फोड़ के नै, भूखी नीत की वा। फिर किमे देओगी कि ना? अक भूखा ए सो जाऊं? पापा, मैं दूध लाऊं हूँ, मन्नै लुको के टेक राख्या है एक लोटा। अच्छा है। हाँ। ल्या दे भाज के। ईब तै शकल सुधार ले। हाय पापा, नास हो गया, लोटा भी गायब और दूध भी गायब। कर का कोसा काम ने? देखो जी, पाणी जा लिया जमा सिर के ऊपर तै। कह तै आप कह दो अपणी भाण नै, ना मैं अपणे आली पाऊंगी फिर। बस तू रहण दे, मैं हाथ जोड़ लूंगा अगला के आगे। पापा, 11 सूट छांट लिए मेरी माँ के संदूक में तै, सारे संदूक खाली करगी। अच्छा? हाँ रे रांड, क्यां ती बाड़ै थी तू उन संदूक में? मोर जिसे कान तेरी भाण के, खुड़का सुणते गेल गेल आ ले है। मन्नै नी बेरा, चाहे कुछ इंतजाम कर। कह तै उन्नै भजा दे आड़े तै, ना मैं फांसी खांगी, कह अपणे पीहर जांगी मैं। ना ना, न्यू मतना कहवै, उनके मारे मन्नै अपणा घर थोड़ी उजाड़ना सै। मेरे धोरै एक आइडिया सै, सुणो। मधु, तेरे सूट सिमगे ना? हाँ भाभी, सारे सिमगे। जो जो अच्छी चीज लागी, सारी बैग में घाल ली ना? कती भर ली। फिर इब करणा के है, बता। करणा के है, ये धक्के मार के तावैं, उसतै बढ़िया पहले ही चालो। तन्नै के बेरा ये तावैंगे? भाभी, इनके लक्षणां तै लागै सै, काल मेरे तै दूध गेल्या खाण का कुछ भी ना दिया। हाँ, मेरे तै भी वा आडी आडी बोलै थी। जब तै कहूँ हूँ, चालो। कल तेरा भाई उनके सारे काजू किशमिश खा गया। चल, तो अपणे भाई नै बुला ले। ठीक सै, मैं भाई नै बुला के ल्याऊँ हूँ। भाभी, हम ना जावां हैं, बहुत बढ़िया लाग्या थारी गैल रह के। अरे भाभी, मेरे सूट भी सारे एंड ए सिम रे थे। रिश्तेदार, तन्नै भी कितनी मौज करा दी, रोज ये पार्टी राखी, तन्नै भी भतेरी सेवा कर दी। चाल इब हम। ना ना, न्यू क्यूकर, इबे तो एक बहुत जरूरी काम बाकी है। आइए भागवान एक बे। चालो। देख्या, मैं थारे तै कहूँ थी ना, मेरा भाई बहुत बढ़िया सै, बिना मान-तान के हमनै जाण नी देगा। भाभी, तेरी तो भाभी भी भले घरां की सै, इतना सब कुछ होए पाछै अपणे नेक जोग नै नी भूलती। और के? मैं तो बटेऊ हूँ इनका, मेरा तो कुछ अलग ही पाओगा। हाँ। भाई, इतना सामान तमने ना पहला ही बहुत घणा कर दिया। कोई ना मधु, ले ले, अपनी सरधा ते किमे देंगे तो हम नाटां थोड़ी ना गे। ले ले, ले ले। सही कहो भाभी, जो देवे इच्छा तै ले लेना चाहिए। यो सामान पर थारा कोन्या, यो तो म्हारा सामान सै। थारा सामान? के मतलब? मतलब यो सै, हम भी थारे गैल चालांगे, हम भी तो देख ल्यां थारी खातिरदारी। और के, न्यू क्यूकर पाछे रह जा, इकलौती तो बुआ है मेरी। अर मेरा फूफा। अरे बेबे, मेरे धोरै भाड़े का 1 रुपया भी कोन्या, किराया तमने ही भरणा पड़ेगा। हे भगवान, छूट्या पैंडा।